हेलो। अब वो ये भाटा वाली। काय गा? कम अंधियार के भाटा भाटा चिल्लात हस वो। गंवई जात हंव गा बेचे बर। अच्छा ये बता मरारी। का बात हे? अतका मुंधियार के तोर कोन गंवई म तैयार रहिथे लेवइया मन हो? तैं नइ जानस गा? कतका बेर मरारिन ह आवय कहिके ना, जम्मो बटुरा कछार वाले मन इंतजार करत हे। त तैं उहाँ जावत हस? हाँ। त मैं तोला कहत हंव। का बात हे? त सुन। बता ना गा। कमी झन रहय, बढ़िया डारबे नून। अइसे? मरारी। काहे? तैं भाटा के संग संग अउ का का धरे हस वो? मैं? हाँ। आलू धरे हंव। अच्छा। भाजी धरे हंव। हाँ। अउ गोल गोल भाटा धरे हंव गा। अच्छा। हाँ। मरारी, तैं तोर गोल गोल भाटा के का भाव रखे हस वो? एकर? हाँ। बहुत सस्ता हे गा। तब बोले कतका सस्ता हे, बता तो दे। 10 रुपया किलो हे गा। अउ देखा तो दे। ए दे, देख ले ना। ए दे। बस, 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 बस। मैं देख डरे हंव, मैं समझ गेंव मरारी। हाँ। एकरे 10 रुपया। त कइसे गा? अउ तोर अभीच्चे टोर के लाए हंव। तोर आलू के? ओकर ना 20 रुपया किलो हे गा। मोर लाइफ म तइसन नइ रहिस मरारी, त कइसे कइसे बोलत हस वो? नहीं, नहीं गा, लबारी नहीं मारंव। अउ तोर भाजी के? ओकर 2 रुपया जूरी हे गा। सुन। बता ना। मरारी। काए? तैं जा जिहाँ जात हस बेचे बर वो। हाँ। लेकिन महूं ला थोरकन दे देते मरारी, मोरो घर सगा आए हवय वो। हाँ, त ले ले ना गा। लेकिन एक बात हे। का बात हे? मैं पैसा नइ धरे मरारी। त? तोर आवाज ल सुने हंव ना। हाँ, हाँ, हाँ। तोर पाछू पाछू आए हंव वो। त? उधारी म दे देते मरारी, वापसी म आते त ले लेते वो। उधारी म नइ दंव गा, नगदी म देहूं। सुन न गा। हैं? बिहनिया बिहनिया जात हंव मैं बेचे बर। हैं? गंवई। अच्छा। अब मोर बोहनी नइ होय। आज नइ दे सकंव गा, काल मांगबे दे देहूं। मरारी। काए? कहत तो ठीक हे, लेकिन एक बात हे वो। का बात हे? काल ला कोन जानथे, आज वाले बात हे मरारी, मोला। हाँ, त उधारी म नइ दंव गा। अच्छा। हाँ। तैं कई झन ला दे हस वो, मैं देखे हंव मरारी, कइसे गोठियात हस। सुन न गा। हाँ। ओ मन नगदी लेथे गा, तैं उधारी म मांगथस। तैं कइसे कहि देबे मोला अइसे? त उधारी म नइ देंव गा। देथस वो, देथस उधारी मरारी। अच्छा, कोई बात नहीं हे, देबे के नहीं तेला बता वो। उधारी म नइ दंव गा, नगदी म देथंव। अइसे? हाँ। गोल गोल भाटा हे तोर, गोल गोल। अच्छा। अउ कई किसम के बोलथस मरारी, सच तैं बोल बोल। सहीच बात ल बोलत हंव गा। जगह जगह म कई किसम के बात करथस वो। अच्छा। मरारी। काए? एक बात याद रखबे, तोर गाँव तीर के आंव मैं हंव वो। जानत हंव गा, मोर गाँव तीर के अस ते। मानत होबे त दे दे। हाँ, हाँ। अउ जानत होबे त दे दे, अउ नइ जानस ना, हाँ, हाँ। त कोई बात नहीं मरारी। नइ देंव गा उधारी म। अइसे? हाँ। फिर का बात करना हे घर से भाई? लेकिन एक बात हे मरारी। बता ना गा। गोल गोल भाटा हे तोर गोल। हाँ। देबे कि नहीं मोला बोल बोल। हाँ। गोल गोल भाटा हे तोर गोल गोल। देबे कि नहीं एला बोल बोल। अरे जा कहि दे ना। पैसा नइ धरे हंव उधारी मा। हाँ। दिल से बोलत हंव, मजाक नइ करत हंव मरारी। महूं नइ कहत हंव गा मजाक। कई लाख के, कई करोड़ के धंधा वाले मन उधारी के लेन देन करथे वो। लेकिन मैं नइ देंव गा उधारी। अरे देथस वो, मैं देखे हंव कई झन ला देथस वो। दे देते तोला इही गाँव के बाजार मा, दे देते तोला इही गाँव बाजार मा, दे दे देहंव तोला इही गांव बाजार मा, दे देहंव तोला वो इही गांव बाजार मा। जा, जा रे दिल जाना, नगदी म लेबे त ले आना। जा, जा, जा रे दिल जाना, नगदी म लेबे त ले आना। नइ देवंव तोला उधारी मा। ए गा, अरे तोर असन असन लेवइया ना, मोर कतको गिराहिक आथे गा बाजार में। बाजार मतलब बाजार होथे मरारी। कइसे? मैं देखे ला तोर पाछू म आय रहेंव वो। तोर कस लेवइया आथे कतको बाजार में। लेवइया आथे कतको बाजार में। हाँ। लेवइया आथे कतको बाजार में। तोर कस लेवइया आथे कतको बाजार में। लखा के तहूँ गोरी, लखा के महूँ वो, नइ बिगाड़ंव पैसा, जल्दी मैं दे दूँ वो। लखा के तहूँ गोरी, लखा के महूँ वो, नइ बिगाड़ंव पैसा, जल्दी मैं दे दूँ वो। नइ बिगाड़ंव पैसा, जल्दी मैं दे दूँ वो। गाँव मा आबे वो मोर गाँव मा। हाँ, हाँ। गाँव मा आबे वो मोर गाँव मा। अच्छा। करजा पटाहूँ तोला धान मा। सुन न गा, अरे धान तिवरा ओन्हारी सब म देथंव गा। हाँ? लेकिन ना, उधारी नइ देवंव अइसे। अभी उधारी नइ दे सकंव जी। मैं तो जानत हंव त कहीं बेचे हो। ता? मैं तो कई बार कहां मरारी। का बात हे गा? तैं हा मोर नस नस ला जानथस, त महूं तोरो नस नस ला जानथंव मरारी। उधारी म नइ दंव गा, नगदी म देथंव। फेर उही बात। हाँ। तैं कई झन ला देथस, मैं जानत हंव, फेर नइ दंव कहत हस, त कोई बात नहीं हे। नइ दस त मत दे मरारी। त? मैं तो कहिथंव वो। का कहिथस? दे देतेंव तोला इही गांव के बाजार मा, दे देतेंव तोला वो इही गांव बाजार मा, दे देहंव तोला इही गांव के बाजार मा, दे देहंव तोला पटरा कछार बाजार मा। ओथे। मरारी। का ए? एक बात तोला कहत हंव। बता ना गा। रख दे बात गोरी, दे दे उधार वो, घर मा मोर सगा आए हे मीठा जुबान वो। रख दे बात गोरी, दे दे उधार वो, घर मा मोर सगा आए हे मीठा जुबान वो। घर मा मोर सगा आए हे मीठा जुबान वो। नाम ला लिख लेना मोर नाम ला। का नाम हे? नाम ला लिख लेना मोर नाम ला। हाँ, हाँ। नइ जानस का मोर नाम ला? सुन ना गा। अतका जोर से धक्का झन मारे कर मरारी। सुन ना। कइसे? ए दे ना तोर नाव ला। हाँ? अपन खाता म लिख लेंव गा। हाँ, त? सुन ना। हाँ? अरे तैं कतका सुघर मीठ मीठ गोठियाथस गा। त तोला शुरू म करू लगत रहिस हे का? भारी रंगरेला हस गा। बहुत रंगरेली हस वो। अच्छा। सुन ना, हाँ? तोला देख के मोर मन का हो गे जानथस? मैं का जानंव भाई, तोर मन के बात का जानंव? बतावंव? बता ना। कोयली के घुरघुर बोली, आमा के छावा, हाँ। मन मता गे बइहा गंगा भर जुबान मा। कोयली के घुरघुर बोली, आमा के छावा, मन मता गे बइहा गंगा भर जुबान मा। हाँ। मन मता गे बइहा गंगा भर जुबान मा। झन गुसियाबे सियाना, काहे तोर मन मा तैं बताना। झन गुसियाबे सियाना, काहे तोर मन मा तैं बताना। दे दे तोला उधारी। ए गा। अरे दे बर दे हंव, लेकिन कतका कतका के लेबे तेला त बता। ते धीरे धीरे बोलबे त मोर समझ आही वो। कइसे गा? एक तो तैं नहीं नहीं के पूरा रात ला खतम कर दे, बिहना बिहना देहूं कहाथस त का विश्वास हे वो? नहीं नहीं गा, विश्वास कर, देहूं तोला। सबके टाइमिंग रहिथे मरारी। कइसे गा?